इहो एगो ससुरारी के देल साइकिल पुराने हो गइल कितना दिन चलो। कहाँ बड़ू हो? अरे ले आवा झोरा बा साइकिल बन गइल। सुनो तारू? अरे ना ठीक बाटे। अरे वो किसन कोनो बात नहीं खे। हो सके ताहले में प्यार को कम हो जा। वो का उल शादी भी उल तो हो गई। कोनो बात ना। सही कम ढेर प्यार करी ना हो। तो मारल मत हो। काहे चिल्लाताड़िस? बतियाओ बतियाओ ए सर बतियाओ। काहे चुप हो गइल? बतियाओ। क्या देता हो? के हऊ के हतर फोनमा पर? काहे एकरा गाज त हम तोरा के एगो करम ना छोड़म ठीक बाटे नु। है ना? अतना प्रेम हो गइल। काहे नहीं के पहला प्यार हमारी ये बात तो आगुलो ऐसे ही करके फोकट में। फोकट में? हां जिंदगी बर्बाद करे खातिर है। जिंदगी बर्बाद करे खातिर? वाह ई पहला प्यार ह। तो छोले कैसे हो कब हाथवा हमार? माने हम नया को बार मना कइले बानी? आ को बार मना कइले बानी? माने तोरा के हम ना छुई ना तार हक नहीं के हमरा के छुए के। तोरा ला हम बोलबो ना करी। ना मत बोलो मर ना दिन ना बोलबो त हमरा ले। आ तोरा बोले वाला मुंह ले ले बावन। जब तोरा ले हम बोलबे ना करब तोरा के छुअबे ना करब। अरे रख साला फोन त मार लगम फोन में घुस के। तनी मारी ना चला दे मिटा भले राणो का जे मुआ दे तारा के जाने ना त हमरा के तू। माने तोरा हमरा ले मुंह नहीं खे। ना नहीं खे हमरा त ना मुंह में ना पैर पे कुछ नहीं खे। है ना? हां वाह का बा पैर कौन गुनाह हो? ना ना प्यार कोई तो मैंने पूछला ना हो कि तार मन में किना बियाह करे के। त तू हमरा ले कौन कहीं के पूछले रहू? काहे पहले पूछी तारा हम पूछी। माने अपने आप के लैला मजनू हीर रांझा समझत रे ना? हम कुछ नहीं खी। कुछो नहीं की? हम कुछ नहीं खी तू जन बड़ा तन बागा ठीक बाटे नु। एक मिनट रुक। हां कुछ ना तहां के एकदम माने बाजारे त जइबे करम ताहले ई नहीं कह कि तू मत बतिया तू बतियाव। हां पहले ही सरौ भी रह। जा अपन बैग उठावा। जाइम रख ली हो रख ली। रह जा। तारा से कितना बता निमने बा? बढ़िया ना बा निमन बा तो। देखला बा फोटो लागल के शाहरुख सलमान सब एकरा आगे फेल बाबा सन। तू केन कान ले बांदर हमरा किस्मत में मढ़ा गइल। कादर खान अनुपम खैर लागी ननु हम। तू ना बांदर तारा के तो सुंदर ना पूछी असन पिलियो ना पूछी असन। अब तोरा बड़ा हई लागी ना हौ लागी ना। बैग उठावा अजा उनकरे भी जा। जे मारे हम जो मन तब जाई। अजा त अभी लाठी उठाई अभी चल दे। अभी हम कल चल जिन थाना में अभी थाना में चल जाई। कहां नहीं अभी थाना में चल जाई। हमार घर छोड़ के थाने में जो चल निकल गए। ओकर भी जो रोलू त मार दू जब अभी जब हमार ना भइल त हमार घर में कह रहबे रे जो कर भी वो तने सुंदर बा। तेरे पे केस करो हमरा के उठावा तोरा। जा 15 ओ केस कर दिया दफा पर दफा लगवा दिया फंसा दिया जा। तू देख ला नाचा के काटा पीसा तो तू कहियो कि का कहत रहे तू देख लिया हो। जा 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 उनका के चल जा के हवन मजनू हवन है तू लैला हऊ मजनू भी जा छोड़ा हमारा के। हम तो गुंडा हई हम गुंडा हई हो हमार मुंह गुंडा लेखा लगता आइलू तो लाठी से चहेटब की पारी वही तो बाजारे के कर खाती जाई हम जेल भेजवा दो कोई हमारे आगे पीछे नहीं के फिकिर बा जेल जाए के लौकी है मत आज के बाद। जब देख तब एगो बिलाई बिया नु तंग कइले रहती है कुछ ना तो कुछ रोज हमार 2 किलो 3 किलो दूध बिगाता जब देख तब जूठा कर देत रहती है बिलाई। का करत रउआ का छटपटा तनी जी छटपटा ही केनु बाब हमारा अब हम तो छटपटाइबे करम दोपहर में छटपटाइम रातों के तरह 12 बजे कोन लौकम नींद हमार खराब हो गई। हां भौजी पागल खाना में भर्ती करा दीजिए। ऐसा ही छटपटाइला के चलते जल्दी जल्दी बियाह भइला तहार फिर छटपटाए लगल फिर बियाह करब फिर छटपटा दे तो फिर नु बियाह करबू। इतना तो लुरगर नहीं ख कि तारा खाती बेटी सब कोई रखले बा अपन। अरे लुरगर नहीं कि कोनो बेलूर कहिया सा नु हनु ले कराब आऊ मौकी के का करब चल गइल आशिक एगो के भार नहीं खनु से हाथ आशिक भी चल गइल अपना छोड़ देलस हमरा के गरीब के त्याग दे तोहरे में कमी होई हमरे में कमी बा। तब का कमी ई बानू हत हत मोबाइल किन के लेके देनी गेहूं बेच के कमी हमरे में बा ओकरा में कमी ना रहे कमी हमरे में बा। का कौन चीज के थी ला करत रह पैसा कौड़ी ना देत रह। अरे होते होते लिपस्टिक लेके देले रही भौजी ओकरा के आज तो हम देखल ही नहीं खी जा देख लो लिपस्टिकवा बा घर ही। हां अब का भाग गइल देखा हमने भी झूठ ना बोलनी भाग गइल
मन तारा विश्वास नहीं हो ना। तो जा हमारे घर देखला भुआ पड़ल बा कोई नहीं खे काल कैसे भाग गलो हमारा के कहते कि तार मुंह ठीक नहीं लागत हमार मुंह ओकर शकुनी लेखा लागता के कहाँ संगे भागल के जाने कोनो अजय देवगन साथे बात ना हो हम ही कहने कि चल जो तो फिर का आइल बड़ा कि भौजी हमर बियाह करवाओ तो दिन- अब हमरा से बियाह तहर ना ए भौजी ए पार लगाओ रे भौजी अरे बारे ठोटका रखबू अभी अभी उम्र बा साला हमार मुंह तो बुझाता कि जमवंत लेखा लागता एकदम माने हमारा का हम कोई साला के कौन एक रहते दोपहरिया में घूमत होई केते केते हम साला चौतारा पर बैठत नहीं नती एकरा जाठी में काठी बोले के जन का खुद के समझे त सलमान खान शाहरुख खान अलाज क्वेश्चन रे कोने जी का हम पतो बानी आ जब नाम भगनी परौनी होयो गो त भागी जाई निमन से फोन करे कहां बा हेलो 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 हाँ कहाँ बानी जी बोले ना अति ककर रखले बानी हम निकल गए बानी घर से ठीक बानू हाँ आवा तानी ठीक बा और नतिया के मरले बानी कपार फूट गल बाटू हाँ ढेर अथी करते तो का करी हम ठीक बाटे आवा तानी उजरा हम ठीक बा बतावा ना कबे से इंतजार करता नहीं अभी ले उ ना आइलन आ और रोड पे बैठल मैंने गांव के बहरी तो हमरा लाज का के भाई जी के पतो थोड़ा हमरा लाज शरम लागत आबू नी हो आ कहला हां और कुछ बोलत रहा कुछ ना रोरा बारे में कुछ बोल जरा हम छोड़ देम जिंदा ओकर मांस न चलेम देह में के दाते ले उदारिए देम जानला तभी हमरा के मगर तू साफ घट एकदम बैठल मोड़ पे एकदम कोई के लाज नहीं के हमरा कोई ले शरम नहीं के का खला शरम कौन है जो कौन बोली अभी 4 फाइल मारा सब कोई छोड़ी तो भी मार ए देबो जी कौन हमार की ससुर है तो ससुर त रौरा गामे नु होई हां तब ता अब कोनो बात दिखे आवे है घूम के आवे बैठ कोनी नु कि घर ही रह जाल जी नु हां हम लिया चलते और वाला बहुत न प्यार करी ना कहाँ घर भाई का मतलब है तारा कहाँ घर कहाँ कहाँ बताओ कोताऊ घरों से तारा कौन तू मतलब है बताओ दी कहाँ कहाँ कोही का हवा नु हम गांव घर ले पूछ लेने के ए आखिर काहे देखाओ तो भई हमरा के मार लग बका मारे लगो अरे बतेबे ना कि कहाँ सैल बड़े कोताऊ से हमनी के बतियावती जे सब कि कहाँ है हमारा गाँव को पतो रउआ अपन काम करे जाई हमनी के काम करे दी अपन भैया हमारा मरा दे हवन कमाल कौन हां ऊ क्या कोई रहा ये बार पहल का मरद हवन अरे 3 लाख तो भाई क्या कर लो कैसा लग रहा तू बताओ कि कहाँ सैल कैसे हम लिया के जाता रहा ले ना जी हम ताके तटे हम जाइम तो जी बो चलिए जी जी बो गाँव में क्या रंगबाजी करता रे ये लड़की लिया के जाता रे तो हमर मन रला थोड़े इनकर मन रला तब अरे प्यार कर नहीं कले प्यार 3 लाख तो भाई लाभ तो अरे इस गाँव में क्या रंगबाजी करबे ना भैया कहाँ तू कहाँ खड़ा अरे भैया हमन पहाड़ देख पहाड़ से तू बोला कि वैसे चल तोरा करे कहाँ तक गाँव की इज्जत में सही से हम मरद के मार के भागल बानी मरद के मार के भागल बोल कौन लेकिन हम कुछ नहीं करने पंचायत मत बुलाई चल चल तो बताओ ई क्वेश्चन भाई से मरते घर के इज्जत ले ला सपना केकरा घर के पतो ही है एकरा कम जी के हो तू बचिए तू हमरा घरे काहे खाती आइलू हो तारा चलते तो हम कतना बेइज्जती सह लेनी हां तार बियाह ना करवाइनी हम झूठो कनी माथा के बोझा बना लेनी ये दीदी जो ऐसे काहे कहता है तारा दूसरा मर्द संगे भगाए का जरूरत रहे वही करी हम पूछला रहनु कि का हो तार बॉयफ्रेंड बाउसन की ना ये दीदी जी कहाँ भागल बानी फिर तो माइये न कोई नहीं भागल हूँ ना रही अच्छा तो जवन हाड़ी निकल जाला नु हाड़ी के फिर घर में ना रखे के दीदी जी सुनी ना मर्दा के समझा दी ना हमरा बस के बात नहीं रोज के बात माने हमरा बस के बात नहीं के हटा हमरा बस के बात नहीं के मर्दा जाओ तो चार बोली हमरे के बोल के जाता तू भाग के आओ तो हमरे के समझा के जाता रू खाली एक बार कह दी कि हमरा के रखले सम ओकरा बाद ऐसन गलती कबो ना करम हमरा नहीं के जरूरत ए भौजी का हो अरे लड़किया खोजलू हमरा खातिर हां खोज ले बन कल दोबारा फिर बियाह हवा हमारा इनका जान तो कि सही देखते खून चढ़ जाता तू फिर बोला ले लू का हो माफ कर दी आप को दी पिघिल जा पिघिल जा शकुनी है हम शकुनी है हम कादर खान है सुनी ना अपने सुपने खानी मुंह ले ले बढ़िया दूसरा के शकुनी कहत रही पिघिल जा सुनी ना हम ना जेम अरे पिघिल जा रौरा से प्यार करी ना
हमारा से प्यार हम करेलू मर जाए कहे मर जीबू जा मर तहारा खातिर रोए वाला एगो बानू कोनवा होला ना वो पैसा कौड़ी मुँह लेके भाग गए लेके भाग गइल बेगिया बेगिए लेके भाग गइल जौनो कमाई रही तौनो लेके भाग गइल सुनी ना फिर से कमाए जाए हमरा ओरे जा एक भा करो जा फिर से भगियन फिर से कमाई तो जितना सुंदर मुंह हमारा है उतना सुंदर दिमागवा बनैले रह तू मारो मत भौजी मारो मत काहे न मारी ओतना अइला त बोल के गइला हड़ा तार दादा के नौकर नि के बोल के गइला हड़ा ओतना बतिया हां प्रेम में बोल देनी प्रेम में बोल देनी हां यार, कतना रौरा प्रेम प्यार करे करी हम ना। जाना तनी कतना प्रेम करे रौरा प्रेम करी नहीं करले अरे तोरा ले करी ना पागल रे तोरा खातिर बोल के गइला हन हमरा के हमरा को मार के दोली में घो धस जी कहां अच्छा अजय देवगन तहार कहां गइल भाग गइले भागी ना त कहीं के चोटी के पीछे पीछे चली रौरा है हम अजय देवगन हो गनी आज हां भौजी हमर प्रमोशन कादर खान पहले दूसर रहलन अब आज से हमर प्रमोशन हो गइल ना प्यार हो गइल माने हम दूल्हा हो पहले गइल एक महीना के बाद डिमोशन हो प्यार हो गइल रौरा से प्यार हो गइल हम्म कब हो गइल जब छोटल त हमारे लिए प्यार हो गइल है ना पहले ही से रहे अच्छा पहले ही से रहे तो फिर हमारा उ माना कोइले रहे अच्छा तो उ ई ना कह रहे कि अपन मर्दा के काट के मुड़ी सुतला में बहुत रहे तो ना कटलू हो ना काहे करवाले प्यार करत रही ओ प्यार करत रहू हाँ मन तो बहुत कुछ करता सोचले रहू कि नहीं कि भेटैबू त अतना काटब नू कि पता ना चली ना जी लेकिन का करी दू घरी जो चली चल आओ तनी चल खाना उना बनाओ 3 दिन हो गइल खइला हमर हो माफ कर देनी नु अब मजबूरी में माफे न करे के बा बना बता नहीं जो साला प्यार ऐसा चीज है कि आदमी एकदम घुटना पर चलावे लोन न त खीस तबर रहे कि उठा उठा पटकबे करा के दीवार में लड़ा लड़ा मारब मजबूर कर देलस हमारा के चल आइले नु कोनो बात नहीं ज्ञान भइल नु तोरा